जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगी हो। जैसे कि आप मन से बहुत दिन से वो चीज बोलत रहेन कि हमन कोई खास मेहमान से मिले जात हन, खास मेहमान से मिले जात हन कहिके, तो फाइनली हमन अब खास मेहमान से आ चुके हन उनके घर में हन। और हमन के बीच देख सकत हा साहिल भाई हवय हमन के बीच में, और जस्ट उनके फ्रेंड हवय एंड पूरा टीम है, एक्चुअली काम करथे। तो आज उनके मिलके बहुत ही अच्छा लगत हे। तो साहिल भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में, आप मन के भी बहुत बहुत स्वागत है भाई। धन्यवाद भैया, आप मन के भी बहुत बहुत स्वागत है हमर छोटे से गांव कोगरी कोन्हा कसडोल ब्लॉक में। हाँ, तो नहीं, छोटे से गांव मत बोलो भाई, बहुत ही अच्छा प्यारा से गांव रहिसे, सब कुछ एकदम हरा भरा। फिर हमर छत्तीसगढ़ है पूरा हरा ही भरा है, धान के कटोरा है। तो यहाँ जाके हमन बहुत ही अच्छा लगिस हे। हमर रास्ता भी सोचत सोचत रहेन कि साहिल भाई से मिले के, एक तो उत्साह भी रहिस हमन ला, ठीक है, कि आज साहिल भाई से मिले जात हन करके, ठीक है। तो फाइनली हमन से मिल के बहुत अच्छा लगत हे। तो जैसे कि हमन के भाई, हमन के कोई ऑडियंस मन ला बता दो कि आप मन जैसे वीडियो डो बनाए हवा, तो शुरुआत कैसे करे वीडियो डो बनाए के? वीडियो बनाए के स्टार्टिंग तो पहले से ही थॉट में रहिस कि वीडियो बनाबो ऐसे करके। हाँ। लेकिन का है, मटेरियल जब नहीं रहिस हमन करा, अच्छा क्वालिटी कैमरा नहीं रहिस हे, हाँ। तो ओकर वजह से वीडियो नहीं बन पातिस। ओकर बाद हमर भैया हमर वह अच्छा क्वालिटी वाला कैमरा वाला मोबाइल ला के दिस वीडियो बनावा करके। तो ओकर पहले स्टार्टिंग में बनात रहेन, जेमा अच्छा क्वालिटी नहीं रहिस मोबाइल के। बाद भैया जब मोबाइल ला के दिस ना, हाई क्वालिटी में बनाए, तो अच्छा भी लगिस। और जब शुरुआती में जब बनात रहेन, तो ज़्यादा रिस्पॉन्स नहीं मिलत रहिस वीडियो में, लाइक कम आए, व्यू कम आए, तो ज़्यादा रिस्पॉन्स नहीं मिलत। ओकर बाद ऐसे बनात बनात धीरे धीरे बढ़त बढ़त बढ़िस। ओकर बाद एक ठा हमर मुसा दई वाला वीडियो। हाँ, मैं सब बताना, वही वीडियो देखे, पता है, मैं स्टेटस भी डाल के रखे रहे ओला, पता है, अब स्टेटस में जब ड्रॉप करत रहे ना, तो एकदम इतना अच्छा कमेंट आए, मतलब हंसी वाला, एकदम फनी वाला। वो वीडियो में मैं भी फर्स्ट टाइम वो वीडियो देखे रहे। तब मैं जाके ना वापस से ना पेज जाके चेक करे कि एक्चुअली है का, तब पता चली कि हमरे मन के गांव के आसपास के ऐसे करके, तब जाके बहुत ही अच्छा लगिस वो वीडियो, बाकी वो वीडियो वायरल हो रहिस हे। हाँ, वही फर्स्ट वीडियो रहिस हे वायरल हो रहिस हे ऐसे करके। तो जैसे अभी का रहिस, जैसे कि आप अभी ना लगभग छत्तीसगढ़ में फेमस हो गए आप मन, ठीक है, ऐसे नहीं कि कहीं यही, पूरा एकदम हर जगह देखथे आप मन के वीडियो ला। तो जैसे अभी जैसे गाँव में घूमे में निकलथा तो आप मन के रिस्पॉन्स कैसे रहिथे, पब्लिक मन कैसे रिएक्शन करथे? अब जाथन तो भाई मन जेन पहचानथे ते मन बोलथे, रोकवाथे, "अरे भाई, तैं वीडियो बनाथस का?" ऐसे करके। तो अच्छा लगथे कि पहचानथे ऐसे करके, और अच्छा लगथे, और सेल्फी भी लेथन और बातचीत करथन, नया नया पहचान से, जैसे आप मन आए हो, हाँ। आप मन से पहली बार कभी मिले नहीं रहेन, नया पहचान बनथे, नया कुछ देखे मिलथे, सीखे मिलथे, हाँ। तो नया नया कुछ चीज जाने मिलथे, ये बहुत अच्छा लगथे। अच्छा, जैसे और कहीं बाहर गांव भी जाथा तो आदमी मन कहीं जात होता एकदम लग जाथे, "अरे साहिल भाई आगे, साहिल भाई आगे।" मतलब एकदम लग जाथे, अलग ही फील होता है ना। हाँ, उतना ज्यादा नहीं है भैया, मतलब आ जाथे के, मतलब पहचानथे ते मन आथे भाई मन, जे मन वीडियो देखथे ते मन, हाँ। अब मन पूछथे, "हाँ भाई, वीडियो बनाथा, कैसे बनाथा?" जैसे करके, अच्छा लगथे, मस्त बढ़िया लगथे। और जैसे कि आप मन कई झन स्क्रिप्ट बनाथा नहीं, जैसे कोई वीडियो, जैसे आज मैं भूत वाला उनकी वीडियो देखे हूँ, मैं देखता हूँ उनकी वीडियो ला ना, हाँ, thank you भैया। जैसे अपन स्क्रिप्ट सोचथा कैसे कि ये समझ ला, जैसे टाइप की वीडियो बनाना है, कि स्क्रिप्ट कैसे टाइप के बनाथा आप मन? स्क्रिप्ट ना, जैसे कुछ हमन देखे रहिथन, जैसे कोई भी मूवी में देखे रहिथन, हाँ। तो एकर से रिलेटेड कुछ हो जाथे, या फिर हमर डेली लाइफ में जो गुजरथे, हाँ। डेली रूटीन में जो हमन करथन, जो भी काम, ओकर से रिलेट हमन कुछ करन, ऐसे करके ना थॉट आथे, तो ओकर से हमन कॉमेडी कैसे हो जाही, ऐसे करके ना सोचथन। ओकर बाद सब मिलके ना डिसाइड करथन कि ऐसे होना चाहिए, ऐसे होना चाहिए, कि सब अपन अपन राय देथे। मतलब सब मिलके एक स्क्रिप्ट तैयार करथन, कैसे एक ठे स्क्रिप्ट बनाथन, तब जा कैसे रही ये सब चीज, हाँ, करके। हाँ। अच्छा, आज जैसे आज मैं भूत वाला मन के देखे ना, तो हंसी भी आथे, अच्छा लगी। मैं सोचते भाई मन स्क्रिप्ट लिखथे या कौन से, मतलब कैसे बनाथे, कि सोचत रहे, मैं आज क्वेश्चन जरूर पूछे बोलत रहे। कि वो तो अच्छा है, स्क्रिप्ट बनात हे। जैसे कि अभी अपन के कुछ पढ़ाई उढ़ाई के बारे में बताओ। पढ़ाई अभी मैं और बीएससी फाइनल करत हूँ अभी। अच्छा, बीएससी। जस्ट, हाँ। हाँ। तो जैसे कॉलेज वॉलेज में भी जात हो तो का रिएक्शन रहिथे कॉलेज वाला मन? हाँ। क्योंकि वहाँ अक्सर देखबे बहुत सारा नया नया आदमी मन से पहचान वहचान होत रहिथे, है ना? हाँ, हाँ। तो बाहर कई से गांव से आथे पढ़े वढ़े बर, तो उनके का रिएक्शन रहिथे जब बाहर बाहर के मन देखथे तो? रिएक्शन मस्त, मतलब देखथे तो, "अरे वो साहिल है," ऐसे ही ना बोलथे, अच्छा लगथे, मस्त खुशी होथे कि पहचानथे ऐसे करके। हाँ। और पहली फर्स्ट ईयर में जब जात रहे, जब वीडियो नहीं बनात रहे, तब कोई नहीं आत रहिस मोला। हाँ। अब जानथे बहुत, जे मतलब मैं जानथा, जे मन से मैं मिले के प्रयास करना, मोर सीनियर मन, भैया मन करा, बड़े बड़े जो हमन के सीनियर है, ओमन से मैं हिचकिचाऊँ बात करे बर, लेकिन सीनियर भैया मन, ओमन मोला पहचानथे, "अरे भाई साहिल यार," ऐसे के आथे मोर पास, तो अच्छा, बहुत अच्छा लगथे, खुशी होथे। अच्छा, ये चीज, हाँ, ये चीज लगथे नहीं, क्योंकि अपन थ्रू कोई, अपन मेहनत से अगर कोई कुछ बन जाथे, कोई पहचान, बहुत अलग ही फील होथे, ओकर बात ही अलग रहिथे, है ना? जैसे कि अभी अपन घर में कते कौन कौन रहिथे परिवार उरिवार में? अभी हमार मोर दाई दादा, अम्मा पापा, और एक ठा दीदी है और बड़े भैया है। अच्छा, मतलब सब गाँव में ही रहिथा? हाँ। और मन जैसे वीडियो के साथ साथ कुछ और काम और वगैरह ऐसे कुछ? हाँ, काम करथन ना, हमर वीडियो के अलावा मोर पढ़ाई लिखाई है। हाँ। और हमर होटल ला जानत हव, हाँ, दुकान वाला, वो वाला काम मैं करथन। और खेती किसानी हमर। अच्छा, खेती किसानी में छत्तीसगढ़ के वैसे भी मुख्य काम है, ओला तो करना ही पड़थे, कि छोटे मोटे हाथ बटाना पड़थे, ठीक है। तो हाँ, ये भी है। खेती किसानी उसानी करथा तो कोई देखथे नहीं कि अरे ये साहिल भाई जाथे, आज नांगर लेके जाथे, आज ये लेके जाथे, ठीक है वाला? अभी तो वायरल है भैया, अभी तो सीजन नहीं आए कहते खेती वाला ज्यादा। तो जाथन, और गाँव में तो रहिबो, गाँव के मन देखथे कहते, और गाँव के मन तो सब अपन है। हाँ। और बाहर तो अभी देखे नहीं वैसे काम और जैसे अपन स्टार्टिंग में वीडियो बनाया तो जैसे अपने के क्या बोलते हैं, गाँव में हमन के ना जल्दी से एक्सेप्ट नहीं करे कोई चीज ला, है ना? तो रिएक्शन कैसे, मतलब कोई वीडियो बनाथे, घूमत घूमत वीडियो बनाया और सियान मन मन देखे नहीं, तो उन का बोले ऐसे, मतलब वीडियो बनाथा तुमन की? अब मोर हा एक्चुअली ऐसे में भैया कि ना, मैं वीडियो बनात रहें ना, ओतेक ज्यादा कोई पता नहीं, हमर गाँव के मन ला भी पता नहीं कि ये लड़का वीडियो बनाथे ऐसे करके। अच्छा। पता रहिस त हमर फैमिली के, हमर दोस्त मन ला, ऐसे पता रहिस। जब वीडियो वायरल होइस ना, हाँ। ओकर बाद में ही पता चलिस कि यार ये वीडियो बनाथे ऐसे कि अच्छा है कि, त हमर गाँव वाला, हमर बगल गाँव वाला खर्री हवे, हाँ। हमर परिवार सबके ना बढ़िया रिस्पॉन्स रहिस, पॉजिटिव सबके, कोई ककरो नेगेटिव कमेंट अभी तक नहीं आए। मतलब यदि के जैसे सियान मन देखे तो अच्छा से कहे ना कि ये नहीं बोले कि तू का फालतू फालतू मिला रहे, काम में ध्यान दो, ऐसा ऐसे बोलथे, मतलब बहुत झन बोलथे। जैसे कोई नॉर्मल तरीका से हम ब्लॉग भी शूट करते थे ना, तो कई झन देखते थे, "ये काय करत थे दिन भर मोबाइल वोबाइल पकड़ के उठा के शुरू हो जाते कहीं भी, कहीं बोलते भी।" अभी भी जैसे हमारे रायपुर में रहते हैं ना, तो बहुत झन ऐसे नेगेटिव सोचते हैं यार, क्या फालतू फालतू हम टाइप देते हैं। तो मन के लिए जैसे कि का बोलना चाहते हैं, कुछ बोलते थे मन के लिए। जैसे आप मन के तो अच्छा रिस्पॉन्स, जैसे बहुत से लड़का रहते हैं मन के, या कोई बनाथो मन ला अलग ही थॉट से देखते, तो मन ला का बोलना चाहत हा आप मन? देखिए, मैं मोर एक्सपीरियंस बतात हाँ। आप मन जो बनात हो ना, अगर आप मन ला यकीन है, आप मन ला विश्वास है, आप मन अच्छा काम करत हा, त जो बोलत हे, ओमन के बात में ध्यान मत दहो। हाँ। आप मन अपन मेहनत करा यार, अपन काम करा, अउ बाकी सब देख लेथे। मयारू मन हमर छत्तीसगढ़ में बहुत मयारू यार, सबके सपोर्ट बहुत मिलथे। हाँ, ये बात तो सही है, हमर छत्तीसगढ़ में बहुत मिलजुल के बहुत ही ज्यादा अच्छा रहिथे। एकदम कहीं भी जाबे तो जैसे कि आप ही मन कहा लगत नहीं कि हमन के अचानक अभी मिले टाइप के। हाँ। ऐसे लगता है कि आप ही जाते हैं, दोस्त यार टाइप के लगत है, कोई मिले नहीं होते हुए। हाँ। कि अचानक बहुत, कभी ऐसे बोल दे जा, अचानक मिले टाइप के और पहली बार मिले टाइप के फील नहीं होते। ये चीज बहुत अच्छा लगा कि आप मन से मिल के। तो शादी के बारे में बताओ कुछ अपन। शादी आप मन करा भैया पहले। अभी हमन के तो लागी, अभी चलत हे, अभी काम पढ़ाई वढ़ाई तो कंप्लीट हो गई है। हाँ। और बस इसने तो रहिस हे हमन के, और फाइनली देखो साहिल भैया मन से मिले हन, बहुत अच्छा लगिस हे, बातचीत ला मन सुने हैं कैसे टाइप करके थे, मतलब बहुत ही अच्छा है और बातचीत नेचर भी बहुत बढ़िया लगत हे साहिल भाई से। तो एक बार अउ हमन ला कहत हन कि बहुत बहुत धन्यवाद, हमन के लिए टाइम निकाला आप मन। आप मन के बहुत बहुत धन्यवाद भैया, अपन भी टाइम निकाल के, मैं कसडोल गे, आप मन वेट करे, ओकर लिए सॉरी भी कहत हूँ मैं। नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं है। धन्यवाद आप मन के। रियल में मिल के बहुत अच्छा लगिस हे, भाई से मिल के लगिस हे एकदम, आते ही हमन ला बकायदा घर वर लेके चाय वाय पिलाइस हे एकदम, बहुत अच्छा लगिस हे भाई। कि यही हमन छत्तीसगढ़िया मन के पहचान है एकदम। भाई मन के बहुत सपोर्ट रहथे मोर, जितना भी भाई मन बंधु है ना, मन के फुल सभी मन के वजह से तो हम गाँव का सब। अच्छा, और जैसे उनके टीम हो, कते कते टीम वर्क में काम करथे के लगभग? हमन छः-सात जन लगभग टीम वर्क में, जब ज्यादा मैनेजमेंट रहिथे ना वीडियो के, तब सब टीम में रहिथे अवेलेबल, अभी नहीं है अवेलेबल। सबके मतलब काम ला बांट दे रहिथन के रे। जैसे एडिटिंग वेडिटिंग में कैसे करथा? एडिटिंग हम ही मन करथन। मोबाइल से? हाँ। शूटिंग भी मोबाइल से, एडिटिंग भी मोबाइल से। तो जैसे वॉइस वगैरह प्रॉब्लम तो नहीं जाए ना? नहीं, जाथे वॉइस के प्रॉब्लम, कमेंट में भाई मन बोलथे कि वॉइस ला थोड़ा क्वालिटी सुधारा ऐसे करके। हाँ। तभी हमन के ओकर ये करत हन, ओकर जुगाड़ करत हन, मतलब ये के माइक वाइक के। तो वो ये मोबाइल से में ही सब वॉइस और वीडियो दोनों मोबाइल से भी रिकॉर्ड होथे, तेकर वजह से दिक्कत जाथे। हाँ, तेकर वजह से थोड़ा दिक्कत जाथे। तेला क्वालिटी सुधारे कोशिश करत हन अगले वीडियो में हमन के। तो हमन दर्शक से बता देन भाई, साहिल भाई बाद में सेटअप वेटअप जब लगही ना, बहुत ही अच्छा क्वालिटी के वीडियो प्रोवाइड करही आप मन ला, तो ओकर बाद टेंशन मत लो के दे। हाँ। जैसे कि अब फील्ड वर्क हम काम करथो तो कि सबके काम बटाए थे लगभग, तो एडिटिंग वेडिटिंग भी आप ही मन करथो। शूटिंग में जैसे कैसे करथो कि अब मेन कैरेक्टर मत कहीं आप ही मन रहिथा, कई बार मैं देखे हूँ, कई बार नहीं, लगभग सभी कैरेक्टर लगभग मेन कैरेक्टर आप ही रहता, कैमरा कौन पकड़थे तो? कैमरा हमारे भाई मन पकड़थे, अधिकतर कैमरा पकड़थे। और लाइटिंग वाइटिंग जो भी रहिथे ना, सब मैनेजमेंट करथे। अच्छा, सब मतलब टीम वर्क में ही हो, टीम वर्क में ही हो पाथे सब काम, अकेला मैं कुछ नहीं कर पाता। हाँ, ये तो बात सही है। अगर आप मन कोई कॉमेडी चैनल है या कॉमेडी चैनल से रिलेटेड चैनल है ना, तो बिना टीम वर्क के नहीं हो पाए, वो तो बात सही है। तो हाँ, ये चीज मानना पड़ेगी कि बिना टीम वर्क के नहीं हो पाया अभी। तो साहिल भाई, जैसे कि अभी आप मन मस्त वीडियो वीडियो बनात हव, अच्छा खासा छा गे हे आप मन के, मैं जानत हव, तो छत्तीसगढ़ में छा गया, हाहाकार मचा दे हवा। ठीक, ऐसे हो गया, अपन पता नहीं चलथे, ठीक है ना, अपन घर गाँव में, तो लेकिन देख, हमर रायपुर से भी होकर हमन जानत हन तुमन ला, मतलब सोच सकत ह कतना आग लगा दे है तुमन, ठीक है। तो इस तरह आगे का सोचे है, जैसे कि चैनल में ही लंबा तक काम करना है कि कुछ और ऐसे ही टाइप? बस मोर यही प्रयास रही कि आप मन के ऐसे ही वीडियो बनात रहा, आप मन एंटरटेन करत रहा, आप मन के मया प्रीत पात रहा, ऐसे मोर हमेशा से ही ख्वाहिश है। और आप मन ऐसे हंसात गुदगुदात रहे। ये तो हमन के मया प्रीत तोला हमेशा मिलही, ये बात सही है। जैसे कि अब सबसे मेन पॉइंट कि अधिकतर सबके को बात ये रहिथे, जैसे कि का तो पता है, हमारे गाँव क्षेत्र में काम करबे ना तो उन बोलथे कि वो लेकर से काम ही है, ठीक है ना। तो मोर एक सवाल रहिसे, मोटा मोटा नहीं, जैसे कि अपन यूट्यूब में, हाँ, एक ठो मैं चैनल में देखे हैं, लाख हो गए यार सब्सक्राइबर है, एक ठो में 7000 के आसपास है, ठीक है। तो पहला वाला चैनल तो आपके 1 लाख वाले हैं, शॉर्ट जो में बहुत सारे, और शॉर्ट में बहुत लंबा लंबा जाते हैं ना अपन के शॉर्ट है, ठीक है। तो जैसे कि अब रोज अर्निंग कितना हो जाते हैं मोटा मोटा, ऐसा कोई बता नहीं, लेकिन राउंड फिगर ऐसे टाइप का, ताकि मन नहीं सर कोई हिचकिचा देते, मतलब ये मत डाउट रहे कि कैसे कुछ नहीं हुआ है, तो मतलब थोड़ा सा मोटिवेट होए के लिए। होथे यार, वीडियो बनाथे, मतलब कुछ ना कुछ तो मिले ही, ये वाला होथे। वीडियो बना, आप मन बस मेहनत करा, मेहनत के फल जरूर मिलथे। और यूट्यूब में कुछ नहीं मिले, ऐसा वाला नहीं है। यूट्यूब में बहुत ये होथे, उतना भी ज्यादा भी नहीं होए, आप मतलब भटकाना भी नहीं चाहा मैं, हाँ। तो मोर अभी एको बार आय बर नहीं आए, लेकिन ओकर ना आगे है, मतलब मोला मिले नहीं है। वो है सीधा एडसेंस मतलब मोनेटाइज, हाँ, हो गए, सब हो गए हैं। वो एक बार इकट्ठा होके आथे, सीधा, 100 डॉलर होए के बाद ही आथे। 100 डॉलर होए के बाद ही आथे। तो आप मन में अगर ये इच्छा होई कि यार, एकर से कुछ नहीं मिले, ऐसे वाला, तो ये मत रखा कि एकर से कुछ मिले या नहीं मिले। आप मन अपन मेहनत करहा, अपन काम करत रहा, आप मन जरूर मिले। हाँ, ऐसा रही है कि यूट्यूब में जो है ना आथे ना, वो पहले पैसा सोच के बिल्कुल हाँ, मत आए। पैसा सोच के बिल्कुल मत आओ भाई। फेम सोच के आए कि मोर एक नाम बनी थी, ये सोच के आई, ये सक्सेस हुई एक। मैं, हाँ, मोर खुद के एक्सपीरियंस बताहा ना, सबसे पहले मैं का सोच के आ रही यूट्यूब में, मोर यूट्यूब में 1000 सब्सक्राइबर हो जाए, मोर चैनल मोनेटाइज हो जाए, ओकर बाद में वीडियो डालहा। और ओकर से नहीं होते कि कुछ कुछ मोर पता रहिसे, तो 1000 मोनेटाइजेशन के बाद नहीं हुई, आराम से मैं कहत रहे। तो ये सोच के मैं आ रहे, मोर पता रहिसे कि मोर सब्सक्राइबर ऐसे बढ़ जाएगी के। तो मेहनत करे यार, बस मेहनत मांगथे यार यूट्यूब में। तो हमन के दर्शक से आप हमन का बोलना चाहते हैं, बताओ। बस आप मन के मेहनत ला ऐसे बना रहो, आप मन वैसे वीडियो अच्छा से लात रहो, आप मन एंटरटेन करत रहो। हमार भैया के चैनल है ओला जरूर सब्सक्राइब करो, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है। हाँ, तो संगी, मैं भी नवा नवा, मोर भी सपोर्ट के बहुत जरूरत है, तो लाइक सब्सक्राइब कर दे रहिहा। तो भाई मन के इंटरव्यू यहीं पर एंड करत हन। तो वीडियो कैसे लगिस, वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर दहा, चैनल में नया तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन बटन ला प्रेस कर दे रहिहा। ऐसी मजेदार कोई बढ़िया कलाकार के साथ फिर मिलबो आप मन ला। तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।